<ढ़ी> कहानी अली बाबा जे कहाणियुनि ते नज़र विझंदासीं त उहा कहाणी जेको आहे अली बाबा जे ज़हन मां तखलीक़ियल हिकु अहिड़ी कहाणी हुई जेका फितिरी कहाणी जंहिंखे असां चई सघूं था जंहिंमें न को जेको نکو वधा आहे न को उन में ग्लैमर आहे ऐं नई वरी अहिड़ी का जेको आहे ॻाल्हि या अहिड़ो को अनसर आहे जंहिं फील थिए त इहो सभु कुझु जेको त हिकु अहिड़ी शइ आहे जेका बसि मसनूई अंदाज़ सां लिखी वई आहे हू पाण हिकिड़ो सैलानी माण्हू हो हुन सिंध खे सिंधी माण्हुनि खे सिंधी समाज खे जेको आहे जीअं ॾिठो उअई उन पंहिंजे में जेको आहे सो ओतियो इहो ई सबबु आहे जो पीर हिसाब जीन राश जी जेको बज़ाति ख़ुदि हेॾो तारीख़दान हुयो ऐं जे सिंध जो तमामु वॾो हिकिड़ो इंटलेक्चुअल जेको आहे सरमायो हुयो उन अली बाबा जे कंहिं किताब में लिखियो त अली बाबा सिंध जे समाजी तारीख़ जो शारे आहे इहा फिक्शन राइटर लाइ अली बाबा जहिड़ी शख़्सियत लाइ वॾो एजाज़ु हुयो पीर उसामदीन राज जेको आहे उनखे पंहिंजो हिकिड़ी मञता ॾिनी ऐं इन शक न आहे अली बाबा जूं समूरियूं कहाणियूं जेको सिंधी समाज खे जेको आहे रिप्रेज़ेंट कनि थियूं ऐं कुली तौर ते जेको आहे समाइनि थियूं पयूं